तो नमस्कार प्रणाम स्वागत बाटे आप सबके राइटर बागी भाई के चैनल पर। आज उपस्थित बानी रहुआ सबके बीच में लेके एकदम नया भोजपुरी कांवर मैटर और दिल से बताओ इतनी बहुत गजब के लेखनी के लिए बनी है गीत के। अगर एक नया म्यूजिक बनवा के रुआ बढ़िया से गायकी कर देता नहीं तो गाना 100% बच जाई भैया। तो चलिए मैटर के शुरुआत के लिए कैसे गायक बा का एकर धुन बा कैसे कंपोज के लिए बने। लेकिन स्टार्ट करे से पहले भैया एगो बात बतावल चाहब कि रुआ अगर नया सिंगर बानी या सिंगिंग में इंटरेस्ट बा, अच्छा मैटर के तलाश में भटकता नहीं, अच्छा मीटर रुआ के नहीं मिलत, अगर हमारा चैनल पर आ गई बानी भैया तो निश्चिंत रही, निराश भइला की जरूरत नहीं है। रुआ जैसन भी मीटर चाहत हो खब गावे के लिखवावे के वैसन मीटर हमरा कलम के जरिए मिली भैया। काहे कि हम हर तरह के मीटर लिखेनी, हिंदी में भी और भोजपुरी में भी। तो रुआ कोनो भी प्रकार के मीटर लिखवावे खतरा बेहिचक संपर्क कर सकतानी, बिल्कुल उचित चार्ज लेनी भैया, लेकिन मीटर मन पसंद के देनी। तो ये खतरा कहल चाह भैया कि हमारा चैनल के सब्सक्राइब कर ली, बेल आइकन प्रेस कर ली, ताकि हर रोज़ रुआ सबके बीच में नया नया मीटर लेके हम उपस्थित होत रही और रुआ सब एकर आनंद ली। बहुत बढ़िया मीटर लिखले बनी आज के, देखी कैसे बाटे। अरे गूंज उठल बावे राउर सौंसे शिवाला, आ कहरी ले रउआ सारा भगतन के भाला। गूंज उठल बावे राउर सौंसे शिवाला, कहरी ले रउआ सारा भगतन के भाला। असो कहाँ मोर उठा के आइल बानी हम, आ राउर चानी के चिलम बाबा बोले बम बम, राउर चानी के चिलम बाबा बोले बम बम। तो उम्मीद करतनी भैया ई मीटर रुआ सबन के अच्छा लागल हुई, आई मीटर पसंद बा। जैसे कि हम तो नॉर्मली गा के रुआ के बता देनी, एकरे के रुआ हाई पिच से गा सकीले, बहुत अच्छा लगी। तो ये मीटर पसंद हुई, फुल सॉन्ग लिखवावे के चाहत होगा तो बेहिचक रुआ कांटेक्ट कर सकीले, चाहे पर्सनल मीटर लिखवाओ हुई तब वो रुआ कांटेक्ट कर सकीले। हमार कांटेक्ट नंबर बाटे भैया 8874473128 8874473128। तो रुआ कोनो भी प्रकार के मीटर खतरा बेहिचक कॉल या व्हाट्सअप कर सकता नहीं। वीडियो पसंद आए तो एगो लाइक करब, कमेंट करब, और कोनो प्रकार के मीटर खतरा बेहिचक कॉल लगा दे भैया, बिल्कुल उचित चार्ज पर हुआ कि मीटर मन पसंद के मिले। मिला तनी फिर से हम अगला वीडियो में कुछ नया गाना के साथ। तब तक के लिए रोज सब सम्मति चाहता नहीं, कोनो गलती त्रुटि है विजय बागी से भइल हुई तो क्षमा प्रदान करब। आ चैनल पर नया होखे तो चैनल के सब्सक्राइब कर ले। जय हिंद, जय भारत, जय भोजपुरी समाज।